मानिम इन्ना ई कुदगड़ा पद्दा गही पावन धरती नू गुरु बाबस गही बरना मंजा और सचमुच चाला आयो धर्मे बाबस गही बरना मंजा। मानिम ई नम्है गुरु बाबस नाम एका बाकी बाबसिन याद नन्तत। आ बारिम बाबस असन हाजिर मंदस कादस चाला आयो धर्मे बाबस गही रूप नू। मानिम इन्ना ई नम्है गुरु बाबस राजी राजी, पद्दा पद्दा, टोला टोला, कुद्दा कुद्दा, इन्ना अयंग चाला आयो धर्मे बाबस गही, करम बाबस गही महबन इन्ना तेंगालदस और नम्है कुँड़ुख़ समाजन सचमुच सत्य प्राकृतिक गही डहरे एरा लगदस। दौ गुना दुखे आलारिन इन्ना ददस गही खेड्ड मूली नू बरआ की कितना सुंदर सुख शांति ख़क्खरा लगी। ई नम्है गुरु बाबस चेंपन चेंप मल बअदस, झड़िन झड़ी मल बअदस, बिड़नन बिड़ना मल बअदस, पइय्यन पइय्या मल बअदस। एका बाकी, एका बाकी ई नम्है गुरु बाबसिन याद नन्दत, अबड़िन ई नम्है गुरु बाबस असन हाजिर मंदस कादस, चाहे जिस रूप में भी मंदस, लेकिन जरूर मंदस। तो एन्ने लेखा नम्है गुरु बाबसिन नमा इन्ना नम्है होरमत गही जिया काया नू सोच होत बच्चा, ता एन्ने लेखा बाबस नमा गे उल्ला माख़ा चाला अयंग धर्मे बाबस गने नाम सुख शांतिन ती रओत, मेल प्रेम ती रओत, सुख शांतिन ती रओत, दौ गुना रओत, अन्ने बअर की ददस अयंग चाला धर्मेस गने बिनती नन्दस चिदस, एन्ने उल्ला माख़ा होरमी बारी नम्है खतरी गे गोहरारदत, तो नाम एन्देरगे ई बाबसिन इतना नमा गे नलख नन्दस, तो एन्ने लेखा नम्है गुरु बाबसिन नाम एन्देरगे स्वागत मल ननोत, एन्देरगे ई बाबसिन याद मल ननोत, एन्देरगे नाम ई बाबसिन सम्मान मल ननोत। तो नमा गे नन्ना रई, एन्देरगे का एका बाकी बअदत ए बाबा, एंगा गे एंग्है एड़पा नू एन्ने रई, एंग्है ख़द्द ख़र्रर गे एन्ने दुख तकलीफ मना लगी, अबड़िन बाबस हाजिर मंदस और अयंग चाला आयो गने गोहरारदस और तुरंत दुखे रोगे हुरमी आलो ठीक मनी काली। तो एन्ने बाबसिन नमा गे स्वागत नन्ना बहुत जरूरी रहचा और हमेशा नमा गे गुरु बाबसिन नमा गे आदर सत्कार सम्मान नन्ना चाहिए।